जोहार छत्तीसगढ़। जम्मो भाई मन ला, बहिनी मन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। संगी हो, आज धनतेरस हे। धनतेरस के दिन हम चाउर पिसान के दिया बारथन। काली हम कच्चा माटी के दिया बारथन, अउ सुरहुत्ती के दिन हम पके माटी के दिया बारथन। लेकिन आजकल देखे गे हे कि हमन बड़ा डिजाइनर दिया लेके आथन, महंगा महंगा दिया मॉल से अउ बड़े बड़े दुकान से लेके आथन, जेन बहुत महंगा भी रहिथे। अउ हमन अपन रईसी दिखाए बर या अपन लोगन के बीच में अपन अहमियत दिखाए बर वो दिया ला अपन दुआरी में बारथन। मैं आप मन से निवेदन करत हूँ कि जैसे हमर मन के जिंदगी में वो दिया ह रोशनी करथे, वैसनहा अगर हम अपन कुम्हार भाई मन से दिया ला खरीदबोन, त ओकरो मन के घर में दिवाली बड़ा आराम से माने जा सकत हे। वहू मन अपन दिवाली ला सुग्घर बना सकत हे। संगी हो, एकर साथ साथ मैं एक निवेदन अउ करत हूँ कि आप मन अपन घर में एक दिया विशेष जलाओ। जतना दिया जलावत हो, ओकर अलग एक दिया अलग से जलावो। वो दिया हा हमर देश के जवान, हमर छत्तीसगढ़ के युवा, जेन मन फौज में जाके अपन जान ला ये देश बर, छत्तीसगढ़ बर कुर्बान करे हे, ओकर मन के खातिर ये दिया ला जलावव। ओकर संगे संग हमर कुछ पुरोधा हे, जेन मन छत्तीसगढ़ के संस्कृति ला लेके काफी रचना करे हे, कविता लिखे हे, गीत लिखे हे, जेकर माध्यम से हमन आज जैसे आन प्रदेश के संस्कृति हमर ऊपर हावी होवत हे, ओकर से लड़े बर हमर पास एक प्रेरणा मिले हे। वो गीत मन से, वो रचना मन से आज हमर सुआ नंदावत रहिस। उही गीत मन ला सुन के, ओकरे मन के रचना ला गुनगुना के आज हम फिर से सुआ कर्मा ला जाने लगेन, माने लगेन अउ अपन जिंदगी में उतारे लगेन। तो मैं आप मन से निवेदन करत हूँ कि एक दिया हम विशेष करके जलाइन, जेन हम याद करिन अपन पुरखा मन ला, अपन सैनिक भाई मन ला। जोहार छत्तीसगढ़, आप मन के दिवाली सुखमय रहे, खुशहाली रहे अउ जीवन में सुख समृद्धि लगातार बने रहे। धन्यवाद। जय छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़।